بسم الله الرحمن الرحيم فاذا قضيتم الصلاه فاذكروا الله قياما وقعودا وعلى جنوبكم فإذا اطمأنتم فأقيموا الصلاة إن الصلاة كانت على المؤمنين كتاباً الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين وصلى الله على محمد وآله الطاهرين واللعن الدائم على أعدائهم أجمعين أما بعد محترم ناظرين شريع حقام جو هنجي خدمت حاضر مقدمات نماز يعني کم जिनखे नमाज़ खां पहिरियां अंजाम ॾियणु घुरिजे उन्हनि कमनि मां उन्हनि उमूर ऐं उन्हनि मसलनि मंझां हिकु नमाज़ी जे लिबास जो मसलो आहे नमाज़ी जो लिबास कहिड़े क़िस्म जो हुजणु खपे ऐं उन शर्त आहिनि

इंसानु जीअं ॿियनि माण्हुनि जे अॻियां ॿियनि मोहतरम माण्हुनि जे अॻियां हिकु मोहतरम लिबासु पाईंदो आहे अहिड़ीअ रीति नमाज़ बि जीअं त बारगाह ख़ुदावंदी में جو जो नालो انسان इंसानु कोशिशि करे हिकु मोहतरम लिबासु पाक ऐं पाकी जा लिबास पाए ख़ुदा जे बारगाह में हाज़िरी भराए पर जेकॾहिं औरत आहे उन लबास, लिबास उन लाइ लिबास जो वाजिबु मक़दारु इहो आहे त औरत पंहिंजो सॼो बदन छुपाए मथे जा वार बि छुपाइणु लाज़मी आहिनि सवाइ कुझु उज़वनि जे मुंहुं जेतिरे मक़दार में वुज़ूअ में धोइबो आहे उनखे नमाज़ में लिकाइणु वाजिबु न आहे ॿई हथ जोड़नि ताईं ऐं पेर भेदियुनि ताईं औरत ते इन्हनि टिनि उज़वनि खां अलावा बाक़ी पंहिंजे सॼे बदनि खे लिकाइणु ऐं ढकणु वाजिबु आहे जेकॾहिं इन्सान आमदन ॼाणे वाणे करे सत्रे औरतें न करें उन सूरत में उन नमाज बातिल है नमाजी के लिबास ला कुछ शर्त शरत शर्तन में एक यह है तो नमाजी जो लिबास पाक हो नमाजी जो लिबास नजिस न हो नमाजी जो लिबास मुबा होस्बी न हो नमाजी जो लिबास मुर्दार जे अजज़ा मां ठहियलु न हुजे नमाज़ी जो लिबास हराम गोश्त जानवरनि जे अज़ा मां ठहियलु न हुजे जेकॾहिं नमाज़ी मर्दु आहे त उन जो लिबास सोन सां सुबियलु न हुजे याने सोना बटण वग़ैरह उन जे लिबास में न हुजनि अहिड़ी रीते जेकॾहिं नमाज़ी मर्दु आहे त उनजो लिबास ख़ालि रेशम मां न हुजे पर जेकॾहिं नमाज़ी औरत आहे त उनजे कपिड़नि में सोन जो हुजनि या ख़ालि रेशम जो हुजनि उन में को बि हर्जु न आहे लिबास जा नंढा जुज़ जीअं जोराब जी अगठि वग़ैरह जेकॾहिं अहिड़ियूं ॿियूं शयूं बि जिन सां सत्रि औरत न करे सघिजे यानी जिन सां शर्मगाह न लिकाए सघिजे उन्हनि जे नजिस हुजण में को बि हर्जु हर्ज न आहे जेकॾहिं फ़क़ति इंसान जो अघठि न जिसु आहे फ़क़ति इंसान जा जोराबु न आहिनि त इन में को बि हर्जु न आहे इहे शयूं हराम गोश्त जानवर जे अजज़ा मां ठहियलु न हुजनि ऐं मुरदार जे रूहदार अजज़ा मां बि ठहियलु न हुजनि त उन सूरत में न जिस हुजण में को حرج हर्जु न आहे पर इहे शयूं जेकॾहिं हराम गोश्त जानवर जे अजज़ा मां ठहियलु हुजनि भले उहो लिबास में बि न हुजे उन शइ इंसान सां गॾु हुजण बि सही न मसलनि जेकॾहिं इंसान खे हथ में घड़ी ॿधलु आहे ऐं उन घड़ीअ जो पटो हरामगोश जानवर जे खल मां ठहियलु आहे या मुरदार जे रूहदार अजज़ा मां ठहियलु आहे त इन सूरत में इन शख़्स जी नमाज़ बातिल आहे नमाज़ी जे लिबास सां गॾोगॾु नमाज़ी जो बदन बेपाक हुजणु घुरिजे नमाज़ी लाइ मुसहिबु आहे नमाज में सफ़ीद कपड़ा पाए कुल्हे अबा रखे कपड़ा साफ़ सुथरा होजन, हुजन मक़रू है इंसान एक तंग लिबास सोढ़े लिबास में नमाज पढ़े या कारे लिबास में नमाज़ पढ़े ये मकर लिहाजा इंसान कोशिश करे लिबास के मामले में उनो लिबास पाक हुजण खां अलावा मुबा हुजण खां अलावा जेके शर्त ॿुधायासीं इनखां अलावा साफ़ सुथिरो हिकु मुनासिबु लिबास हुजे छो त इंसान ख़ुदा ताला जे बारगाह में हाज़िरी भरे रहियो आहे जेतिरो साफ़ सुथिरो पाक ऐं पाकिज़ा ऐं हिकु सुठे अदब सां हाज़िरी भरींदो ओतिरो उनजे नमाज़ क़बूलु थियण जा वधीक चांस पैदा थींदा कुझु महरत अहिड़ा आहिनि जिन में जेकॾहिं नमाज़ी जो लिबास पाक न आहे त नमाज़ बातिल न आहे ऐं उनखे पाक करणु ज़रूरी न आहे उन्हनि में हिकु महरत ख़ून दरहम जी मक़दार खां घटि हुजे या आंगूठे जो मथियूं हिसो हिन आंगूठे मथे हिसो इन खां घटि जेकॾहिं ख़ून लिबास ते लॻल आहे त उन में को हर्जु न आहे ऐं अहिड़ी रीति अहिड़ीअ रीति लिबास या नमाज़ी जो बदनि बदनि ते मौजूदु ज़ख़्म फट फुरड़ीअ करे जे करे जेकॾहिं नजिस थियो हुजे ऐं उनखे या धोअणु मुश्किल हुजे तॾहिं बि को हर्जु न आहे लिबास में नंढा हिस्सा जोराब अघठि वग़ैरह जेकॾहिं न जिस हुजे उन को हर्जु न

नमाज ए लिबास जो पाक होजन सभी नमाज़ों में जरूरी है सवाए नमाज मैत के नमाज मैत में बदन या लिबास जो पाक होजन जरूरी ना जड़े रीत बयान कर नमाज़ों में वुू या वसुल या तयम कर सवाए नमाज मैत के उनमें नमाज मैत में वुजू वसुल, वसुल या तयम ज़रूरी ना नमाज़ी जे लिबास खां बाद में ॿियो मसइलो जॻह जो मसइलो आहे त नमाज़ी कहिड़ी जॻह ते नमाज़ पढ़े ऐं नमाज़ी जे जॻह जा कहिड़ा शर्त आहिनि जंहिंखे मकान नमाज़ बि सॾियो वञे थो नमाज़ी जॻह लाइ ज़रूरी आहे त उहा जॻह मुबाह हुजे गसबी न हुजे लिहाज़ा अहिड़ी जॻह ते नमाज़ पढ़णु जंहिं जॻह जो मालिक नमाज़ पढ़ण ते राज़ी न हुजे मालिक जी इजाज़त न हुजे उते नमाज़ पढ़णु बातिल आहे नमाज़ जी जॻह बेहरकत हुजे लिहाज़ा गादी वग़ैरह जिते बे इख़्तियार लोॾा ईंदा आहिनि उते नमाज़ पढ़णु सही न आहे अलता कुझु सूरतुनि में جن सूरतुनि में जेकॾहिं गाॾी ते सवार आहे किश्ती ते ॿेड़ीअ ते ہے ہوائی हवाई जहाज़ ते ہے आहे جے जेकॾहिं नमाज़ नथो पढ़े त नमाज़ कज़ा थी वेंदी उन सूरत में उन ते ज़रूरी आहे त उन गाॾीअ में उन ॿेड़ीअ ते या हवाई जहाज़ में जेकॾहिं उन ते नमाज़ अदा करे अलता कुझु मखसूस शर्तुनि सां उन्हनि जी रिआयत कंदो क़िबले रुख जी रिआयत कंदो कोशिशि करे घणा लोधा न अचनि उन सूरतनि में गाॾियुनि वग़ैरह ते नमाज़ पढ़णु सही आहे बाक़ी आम हालात में बेहरकत जॻह ते नमाज़ पढ़णु ज़रूरी आहे जंहिं जॻह ते हरकत हुजे उते नमाज़ पढ़णु सही न आहे अहिड़ी जॻह ते नमाज़ पढ़े जिते नमाज़ पूरी पढ़ण जो इतमिनानु हुजेसि जेकॾहिं इतमिनान न हुजेसि मसलनि घणी हवा घणी बारिश जो अंदेशो हुजेसि उते नमाज़ पढ़णु सही न आहे अहिड़ी जॻह ते बि नमाज़ पढ़णु सही न आहे जंहिं जॻह ते तवकुफ़ बीहणु या वेहणु हराम हुजे मसलन हिकिड़ी जॻह डहण ते हुजे हिकिड़ी जॻह जी छिति किरण वारी हुजे अंदेशो हुजे त हीअ जॻह ॾही पवंदी या हिन जी छति किरी पवंदी या हिन जॻह ते सैलाबु अचणु वारो आहे उते तवकुफ हराम आहे त अहिड़ी रीति उन जॻह ते बि नमाज़ पढ़णु बि जाइज़ न आहे उन जॻह ते नमाज़ पढ़ण जी सूरत में नमाज़ ॿातिल आहे नबी अकरम सलाहु वसलम या इमाम मासूम जे क़बर खे पुठी ॾेई नमाज़ पढ़ण जी सूरत में नमाज़ बातिल आहे यानी इंसानु जेकॾहिं नबी अक्रमल वसलम या इमाम मासूम के जियारत करें जियारत से मुशर्रफ़ थे तो नमाज पढ़ने दौरान यो ख़्या करें तो उनकी पुठी नबी अकरम या इमाम मासूम के कब्र तरफ न हो सदे वाली जगह पाक हो जे। नमाज की हालत में फ़क़ति सईदे जी जॻह जो पाक हुजणु ज़रूरी आहे बाक़ी नमाज़ जे क़्याम जिते नमाज़ बि पढ़े थो उन जॻह जो पाक हुजणु ज़रूरी न आहे अलता पर जेकॾहिं उहा नजिस जॻह मरतूब हुजे ऐं हुन हिन जे नमाज़ पढ़ण जे दौरानिजासत हिन जे बदन या लिबास में सिरायत करे त उन सूरत में उन जॻह ते नमाज़ नथो पढ़ी सघे पर जेकॾहिं जॻह नजिस आहे पर ख़ुश्क है, ऐं सजदे सईदे जी जॻह बि पाक आहे त उन सूरत में नमाज़ पढ़ण में को बि हर्जु न आहे पाक हुजण जी शर्त फ़क़ति सईदे वारी जॻह लाइ आहे त सईदे वारी जॻह पाक हुजे बाक़ी ॿी जॻह जेकॾहिं मरतूब न हुजे ख़ुश्क हुजे त उनजो पाक हुजणु ज़रूरी न नमाज़ ज़ज़ जी जॻह मुसतह हुजे یعنی क्याम वारी जॻह ऐं सईदे वारी जॻह में चइनि आङुरियुनि खां वधीक फ़ासिलो न हुजे यानी चइनि आङुरियुनि खां वधीक हेठि मथे न हुजे मसलनि क़्याम वारी جگہ जेकॾहिं सईदे वारी جگہ खां چار आङुरियूं हेठि या मथे हुजे त उन सूरत में नमाज़ बातिल आहे इहे हुया कुझु शर्त जेके मरबूत हुया नमाज़ जे जॻह مصحب जॻहियुनि ते انسان आहे त इंसानु उते नमाज़ पढ़े मुसहिबु आहे त इंसानु मस्जिद में नमाज़ पढ़े अहिड़ी रीति मुसहबु आहे त जेकॾहिं इंसान लाइ मुमकिन हुजे त नबी अकरम सली वसलम या इमा मासूमिन अलिमसलात वसलाम जे मज़ारात مزارات नमाज़ अदा करे मस्जिदुनि में बि जिन मस्जिदुनि खे वधीक फज़ीलत आहे उन्हनि में सभ खां पहिरियां मस्जिदु उलहराम आहे मस्जिदुद नबी है उन मस्जिद गुफा मस्जिद सहला है उन में शहर जी जामिया मस्जिद महले जी मस्जिद ए बाज़ार जी मजिद इन तरतीब से जैं इंसान लाए मुमकिन हो तो इन जगह के नमाज़ पढ़ने लाए लायख़ार करें मस्जिद बनस्बत कुछ हकाम उन मस्जिद के नज़िस हराम नराम जैं मस्जिद नजिस पवे तो उनके फ़ौरन पाक कराजिब है उ कम जस्जिद के शान के खिलाफ उन परेज़ करुर्ज उन कम के मसलन मौसकी मस्जिद के शान के खिलाफ है मस्जिद में मौसकी जो प्रोग्राम रख हराम मस्जिद जो रहा हराम वे है उ कम जे मस्जिद के वक्फ के खिलाफ मसलन मस्जिद में वर्जिश कर मस्जिद में अमवात के दफ़न ये करम हराम आहें। बस इंसान जह रीत मुस्हब है इंसान मस्जिद में नमाज़ पढ़े अड़ी रीत मस्जिद जकाम भी खुदा तला बुधाया आहें। त मस्जिद जो हिकु ख़ासि एतिराम ऐं ख़ासि मक़ामु आहे इंसान खे मस्जिद जे उन एतिराम खे बाक़ी रखणु घुरिजे ख़ुदा ताला खंदो दुआ आहे त असांखे हकाम जो सिखणु ऐं अहकाम ते अमल करण जी तोहफ़ी कता फरमाए वसलकु वरहमतु अल वबरकातू صادقا وأسألك خير ما تعلم، وأعوذ بك من شر ما تعلم، فإنك تعلم ولا نعلم.